एक कवड़िया बाबा धाम जाते हैं और बाबा के दरबार में एक पंडा बाबा से कहते हैं कौन भाव में कि आइल बानी दूर से रउआ के जल चढ़ावे दर्शन दे दे बाबा हम होइनी दर्शन पावे के आइल बानी दूर से रउआ के जल चढ़ावे दर्शन दे दे बाबा हम होइनी दर्शन पावे कि दर्शन करके जिंदगी आके तार ले दे के दर्शन करके जिंदगी आके तार ले दे के तन खोल दी के बरियाए बाबा और के तन खोल दी के बरिया जलवा ढार ले दे तन खोल दी के बढ़िया जलवा ढार ले दे आइल बानी दूर से रउआ के जल चढ़ावे दर्शन दे दे बाबा हम होइनी दर्शन पावे आइल बानी दूर से रउआ के जल चढ़ावे दर्शन दे दे बाबा हम होइनी दर्शन पावे दर्शन करके जिंदगी आके तार ले दे के दर्शन करके जिंदगी आके तार ले दी के तन खोल दी के बरियाए बाबा बोल बा के तन खोल दी के बरिया जलवा ढार ले दी तन खोल दी के बरिया जलवा ढार ले दी पौआ में परलवा अब खरा हो खल जाए लागता झिमला जाई दहिया रोकल न जाए भोला पौआ में परलवा अब खरा हो खल जाए लागता झिमला जाई दहिया रोकल न जाए बोल बम बोला ताने बाने खड़े आए दर्शन करे खातिर मन में आस में झुराए बोल बम बोला ताने बाने खड़े आए दर्शन करे खातिर मन में आस में झुराए दर्शन करके जिंदगी आके तार ले दे के दर्शन करके जिंदगी आके तार ले दे के तन खोल दी के बरियाए बाबा कि तन खोल दी के बढ़िया जलवा ढार ले दे तन खोल दी के बढ़िया जलवा ढार ले दे श्रद्धा मनमा में सजलवा अखिया असरा में जुड़ल लम्हर बाए लाइन अखिया में कैसन लोर भर श्रद्धा मनवा में जगलवा अखिया असरा में लगल लाइन बा लम्हर लागल अखिया में लोर भरल आइल
बानी दूर से रउआ के जल चढ़ावे दर्शन दे दी बाबा हम अइले दर्शन पावे आइल बानी दूर से रउआ के जल चढ़ावे दर्शन दे दी बाबा हम अइले दर्शन पावे भक्ति कइके जिंदगी सुधार ले के भक्ति कइके जिंदगी सुधार ले के तन खोल दी के बरियाए बाबा बोला बोला झारखंड वाले बाबा की कि तन खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी तन खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी तन खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी तन खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी तन खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी तन खोल दी के बरिया जलवा ढार ले बेदी क्या बात। एक और प्यारा सा